असां हिन वक़्तु मेरिकल गार्डन दुबई में आहियूं। हिते जिते रुगो चो तरफ़ गुल ई गुल आहिनि ऐं गुलनि जो बाग़ आहे। चो तरफ़ तव्हांखे गुल ई गुल नज़र ईंदा ऐं ॾाढो बहितरीनु हिननि जेको सो ठाहियो आहे ऐं सॼी दुनिया मां हिते माण्हू घुमणु अचनि था, विज़िटर्स घुमणु अचनि था। असां सां गॾु आहे दोस्त अली अंसारी, नूर हलाई, भावमेर भट्टी ऐं आऊं अचां? ठीकु आहे ओके। अचो हिनखे असां चयो आहे पंहिंजो तस्वीर कढण जे लाइ। हाणे असां वेझो छा अचो मथे हलूं। हा ओके। हेलो अचो मथे हलूं बाबा। अली किना विञाइजी वियो? अली भाई साम्हूं बीठो आहे। हल सर अचां पियो। मेरिकल गार्डन दुबई आहे ऐं हिन वक़्तु आऊं जेको सो उते ई हिन जे मथे जेके स्टेयर्स ते आहे हिकिड़ो व्यू पॉइंट आहे, उते बीठल आहियां ऐं तव्हां ॾिसंदो हूंदो त हर तरफ़ तव्हांखे गुल ई गुल नज़र ईंदा हूंदा। ओके कमिंग। भोजन कराने का आज ये दिखाएंगे, लास्ट इसके 2000 ज्यादा रखेंगे भैया। वाह और कहिए ये बिल्कुल पीक पॉइंट है जी इन गार्डन जी। ayaw po magpasolo eh. Kaya ako solo ako sa busy. Kaya hindi mo alam. ये असांजो दोस्त नूर हलाई, खादम सकाफ़त ऐं भावमेर भट्टी, असांजो मेज़बान ऐं अली अंसारी। ॾिसंदो हूंदो सभु दोस्त जेके आहिनि से हलो
गुलन मां जहाज ठहियल आहे ऐं मेट्स जो ॾिसो पिया आहिनि पूरे पार्क में दोस्तों, ये सब गुल ये मखूब आर्टिफिशियल गुल ना है। പുറത്ത് നിൽക്കണം. दोस्तों ये ॾिसो चो तरफ़ तव्हांखे गुल ई गुल नज़र अचनि पिया। ही वॾी एराज़ी में आहे पार्क आहे जंहिंमें हर तरफ़ ई नेचुरल गुल आहिनि। यस ओके ओके Thank you.